स्वकुमि पासापिं, थौं जि नाप दि दर्शनवीर शाक्य। वय्कः चाहिँ झी पेज 3 नेपाल भाषा पत्रिका व इलोहं पत्रिकाया एडिटर खः। सो थौं वय्कः नाप हे खँल्हाबल्हा यायेगु जुइ। सो ज्वजलपा दर्शन दाइ। ज्वजलपा। ज्यू दाइ, फर्स्ट ला झी भ्युवर्सतय्त दाइया छगू इन्ट्रोडक्सन बियादी ला? हजुर, ज्यू। जिगु नां दर्शनवीर शाक्य। अले जि चाहिँ नि नेपाल भाषा इबलि पाय्छि पेज 3 पिकानाच्वनागु जुल। आः थनि 19 वर्ष दये धुंकल पिकानाच्वनागु। तर व स्वयां पुलांगु नं अझ जिगु इलोहं मचा लय्‌पौ दु। थ्व चाहिँ झीसं मस्तय् लागि, विशेष रूपमा मस्तय् लागि धकाः हे पिकाना तयागु दु। हजुर, अले उकी आर्टिकल्स नं मस्तय्‌सं च्वयाइ, कविता नं मस्तय्‌सं च्वयाइ। हजुर। मस्तय् लागि, मस्तय् समग्र विकासया लागि ला पिकाना तयागु पत्रिका जुल। हजुर। थ्व नं 23 वर्ष ति दये धुंकल झीसं पिकानाच्वनागु। हजुर। अले जिमि इबलि चाहिँ थ्व इलोहं प्रकाशन धकाः दु। हजुर। जिमि प्रकाशन, पब्लिकेसन चाहिँ थीथी नेपाल भाषा पत्रिका पिकानाच्वनागु दु का। हजुर। छगू इलोहं जुल नकतिनि धाइगु। हजुर। अले छगू पेज 3 जुल। अले छगू झीसं नली धाइगु पत्रिका पिकाना तयागु दु। थ्व चाहिँ नि साहित्यिक पत्रिका जक। हजुर। थुके साहित्य जक झीसं बाखं, कविता, निबन्ध, अले जक पिहां वइ थुके। फुक्कं झीगु नेपाल भाषा। नेपाल भाषा जक। हजुर। अले छगू लाय्‌कू धाइगु पत्रिका दु। अले लाय्‌कूया विशेषता छु धाइबलय्, थुके चाहिँ नि छखे नेपाल भाषा, छखे खय्‌भाय्, नेपाली भाय् यानाः चाहिँ नि। ए, हजुर, छगू हे पत्रिका। छगू हे पत्रिका, व झीसं लिटरली ट्रान्सलेसन यानाः पिकाना तयागु दु। हजुर। अले व लिसें झीसं लिपिया निगू पत्रिका पिकानाच्वनागु दु। छगू चाहिँ नि लिपि पौ जुल। हजुर। थ्व चाहिँ नि प्रचलित लिपिया पति जुल। हजुर। अले मेगु पति रञ्जना लिपिया पति लुँ आखः जुल। लुँ आखः। लुँ आखः धाइगु। हजुर। थ्व चाहिँ नि रञ्जना लिपिं पिकाना तयागु पति जुल। हजुर, हजुर। अले थ्व बाहेक हालसालै झीसं चाहिँ नि the Newar land धाइगु पति अंग्रेजी भाषा। ए, हजुर। थ्व पत्रिका अंग्रेजी भाषां चाहिँ नि झीगु नेवाःतय् मुद्दा, नेवाःतय् पति खँ तयाः चाहिँ पिकानाच्वनागु छगू मन्थली म्यागजिन दु। हजुर। थ्व नं झीगु चाहिँ निरन्तर पब्लिकेसन जुयाच्वंगु दु। हजुर। समग्र एक महिना चाहिँ झीसं नौवटा गुंगू पत्रिका चाहिँ झीसं पिकानाच्वनागु दु। टार्गेट अडियन्स सु सु खः, व छकः धयादी ला? इलोहं जिं नकतिनि धाइगु पति थ्व मस्तय् लागि जक मखु ला, झीसं चाहिँ नि थौंकन्हय् स्थानीय सरकारं नं नेपाल भाषाया महत्व जो वाःचाय्‌काः चाहिँ नि स्कुल स्कुलय् चाहिँ कम्पलसरी यानाः ब्वंकाच्वंगु पति जुल। हजुर। मस्तय् पति विकास, मां भाषां मस्तय्‌त गुलि झीसं खँ थुइके फइ, व हे चिज झीसं मेगु भाषां थुइके फइ मखु रे, व मान्यता खः मखु ला। हजुर। व मान्यता कथं झीसं मस्तय्‌त टार्गेट तयाच्वनागु जुल। हजुर। अले अन भतिचा ल्याय्म्हपिनिगु लागि धकाः इन्टरटेनमेन्ट सेक्टर प्लस ल्याय्म्हपिनिगु लागि धकाः झीसं पेज 3 बाछि पौ पिकानागु जुल। हजुर। अले भचा साहित्य रुचि दुपिनिगु लागि चाहिँ नि नली पत्रिका जुल। हजुर। अले विशेष चाहिँ मेगु छगू छु धाःसा काठमाडौँ झी थन येँ चाहिँ नि नेपाल भाषा बांलाक ल्हाइगु पति अवस्था जुल। हजुर। तर काठमाडौँ पिने धाइबलय् येँ यल ख्वप मखु कि, अन अन पिने, हजुर। अन पिने चाहिँ नि जस्तै पोखरा जुल, विराटनगर जुल, धरान जुल, मखु ला, गन नेवाःतय् पति हेटौँडा जुल, नेवाःतय् बाहुल्यता दुथाय्। हजुर। अन चाहिँ भतिचा नेपाल भाषा नवाइगु चाहिँ कम जू नि। वय्‌कःपिन्सं चाहिँ नि, वय्‌कःपिन्त अःपुकेमाः धकाः चाहिँ नि छखे चाहिँ नि नेपाल भाषा, अले उकी हे लिटरली ट्रान्सलेसन चाहिँ नि नेपाली भाषा चाहिँ यानाः पति। व चाहिँ नि पिने पिनेगु लागि झीसं टार्गेट यानाः यानातयागु जुल। अले व धुंकाः चाहिँ नि झीसं झीगु पति भाषा सम्पदा लिसें लिपि नं एकदमै इम्पोर्टेन्ट जूलिं चाहिँ नि प्रचलित लिपि व रञ्जना लिपि छगू उइत चाहिँ नि छगू जगेर्ना यायेगु हिसाबं वा न्हू पुस्ताइत चाहिँ नि थ्व छगू मेटेरियल झीसं बीगु लागि पत्रिका पिकानाच्वनागु जुल। अले थौंकन्हय् देशं पिने नं एकदम नेवाःतय् पति संख्या एकदम अप्वः दु। हजुर। अन थीथी खलः पुचः दय्‌काः वय्‌कःपिं च्वंगु दु। हजुर। अले वय्‌कःपिनिगु गतिविधि छु जुयाच्वंगु दु, वय्‌कःपिनिगु पति विचारधारा गय् दु, थनिगु पति चाहिँ नि झी नेवाःतय् खँ विश्व न्यंक तयेमाःगु पति वा थ्वय्‌केमाःगु पति गय् गय् खँ दु। हजुर। व दक्व कःघानाः the Newar land धाइगु पति चाहिँ झीसं पिकानाच्वनागु दु। छु धाइगु? The Newar land. The Newar land. हजुर। नेवार ल्यान्ड मखु ला, नेवाःतय् पति ल्यान्ड, भूमि धकाः, the Newar land धकाः यानातयागु दु। उकी अलमोस्ट धाइथें चाहिँ नि भतिचा झीसं रिसर्च बेस्ड आर्टिकल्स चाहिँ झीसं उकी तयाच्वनागु दु। झीगु पति हिस्ट्रीया खँत उकी वइच्वंगु दु, झीगु कल्चरया खँत उकी वइच्वंगु दु। हजुर। अले झीगु पति जस्तै साहित्यकारपिन्सं च्वयातःगु पति नेपाल भाषाया पति बाखंत झीसं अंग्रेजी ट्रान्सलेसन यानाः चाहिँ सर्ट स्टोरिजत झीसं तयाच्वनागु दु। झीगु पति फोक स्टोरिजत मखु ला, लोककथा, व नं झीसं अंग्रेजी भाषां चाहिँ ट्रान्सलेसन यानाः चाहिँ नि व तयाच्वनागु पति दु। अले इभेन्ट्सत नं झीथाय् जुयाच्वंगु पति मेजर मेजर इभेन्ट्सत थ्व चिचिधंगु सेक्सन दय्‌काः चाहिँ नि थन थथे थथे झीथाय् इभेन्ट जू, इभेन्ट्सया जानकारी नं बियाच्वनागु दु। अय्‌जूगुलिं थ्व चाहिँ नि मेमेगु पत्रिका चाहिँ नि आः झीसं थ्व छेँय् छेँय् डेलिभरी यानाच्वनागु जुल, नेवार ल्यान्ड नं थन यानाच्वनागु दु। तर नेवार ल्यान्ड चाहिँ नि विशेष रूपमा झीसं PDF दय्‌काः चाहिँ नि थ्व विश्व न्यंक हे च्वंपिं नेवाःतय्‌त चाहिँ मेल, इमेल मार्फत चाहिँ झीसं सब्स्क्राइब याकाः चाहिँ नि झीसं छ्वयाच्वनागु दु का व चाहिँ। थ्व फुक्कं दाइनं धयादीगु थ्व फुक्कं झीगु छु इन्टरनेट प्लेटफर्म हे खः कि झीसं हार्ड कपी? हार्ड कपी हे खः। हार्ड कपी खः। नेवार ल्यान्ड नं हार्ड कपी हे खः मला। हजुर। तर झीपिं टार्गेट चाहिँ पिने च्वंपिं नेवाःत जुल नि, वय्‌कःपिनि लागि ला विशेष झीसं PDF दय्‌काः छ्वयाच्वनागु जुल। झीपिं, सरी, हार्ड कपी नं दु नेवार ल्यान्ड नं। व नं, व दक्वं यानाः झीसं नौवटा म्यागजिन पिकानाच्वनागु खः। वय् ला, दाइया आः खँ न्यनाः एकदम खुसी लगे जुल ला। जिगु नं मेन उद्देश्य ला व हे खः। जस्तै दाइनं नं तिनि धयादीगु थें पिने च्वंपिं जुन दु नि, झी अथवा झी हे न्हू पुस्ता जुइमा अथवा गैर नेवाःपिन्त, वय्‌कःपिन्त झीसं गय् यानाः अट्र्याक्ट याये फइ ले जुन दाइनं छु? भाषाया पट्टि थ्व खँ चाहिँ छखे या झीगु सेन्टिमेन्ट थें खने दइच्वंगु। हजुर, मला, सेन्टिमेन्ट पट्टि जक जुल, सेन्टिमेन्ट झी ताःहाकः चाहिँ वनेत थाकुइ, झीत निश्चित प्लानिङ्स त माः। तर आः चाहिँ स्थानीय सरकारं नं थ्व दक्व नेपाल, सरी, काठमाडौँय् च्वंगु दक्व स्कुलय् मला, झीसं स्थानीय सरकारं, KMC, महानगरपालिकां चाहिँ नेपाल भाषा चाहिँ नि कम्पलसरी यानाब्यूगु दु। हजुर। नेपाल भाषा सिबें नं स्थानीय विषय धकाः चाहिँ नि कम्पलसरी यानाब्यूगु दु। हजुर। 1 निसें 8 कक्षा तक। हजुर। प्राइभेट जुइमा, सरकारी जुइमा, अन ब्वंकेमाः। हजुर। आः छिं चाहिँ नि गु थ्व यङ्स्टर्सतय्‌त नेपाल भाषा गय् यानाः एट्र्याक्ट यायेगु धकाः धयादिल। हजुर। मला। थुके छगू चाहिँ एकदम बांलाःगु पट्टि लँ दु छु, एकदम स्पष्ट रूपमा झी न्ह्याःवने फइगु पट्टि। हजुर। आः जस्तै काठमाडौँ दुने नियर अराउन्ड 90 ला, 87 टु 90 का, ठ्याक्क नम्बर त भतिचा कन्फ्युज होला। हजुर। 87, 87 वटा, 87 निसें 90 तक चाहिँ नि झीगु सरकारी स्कुल दु का। हजुर। सरकारी स्कुलय् चाहिँ नि थ्व नेपाल भाषा स्थानीय विषय ब्वंकेगु लागि चाहिँ झीसं टिचर्सपिं चाहिँ प्रोभाइड जुइ धुंकल का, मला, नगरपालिकां हे वय्‌कःपिन्त तलब बियाः चाहिँ ब्वंकेगु पट्टि दु का। अले काठमाडौँ दुने जक लगभग 520 वटा प्राइभेट स्कुल त दु का। हजुर। एभरेज हे धाइ नि त 520, 516 नं जुइ, 522 नं जुइ। हजुर। 520 वटा स्कुलय् चाहिँ नि जब थ्व नेपाल भाषा कम्पलसरी जुइ धुंकूगुलिं नि मला, एभ्री स्कुलय् झीसं घटिनं निम्ह टिचर्स चाहिँ झीत स्कुल ब्वंकेत आवश्यक जूगु का, 1 निसें 8 तक ब्वंकेमाः झीत मला। तर 100 मार्क्स पट्टि थ्व असिं अप्सनल वा प्राइभेट असिं अप्सनल मखु थ्व, हजुर। कम्पलसरी सब्जेक्ट हे खः। हजुर। अले एभ्री स्कुलय् चाहिँ नि निम्ह निम्ह जक झीसं टिचर्स तःसा मला 520 इन्टु 2 टाइम्स याइबलय् नियर अराउन्ड 1000 जना, 1100 जना टिचर्स झीत माले धुंकल। हजुर। गुगुं गुगुं स्कुल ला अझ तक्कु, निम्ह टिचर्स नं गाइ मखु मला। हजुर, खः। धाःसा नि 1200 जनायात झीसं रोजगारी बी फुगु अवस्था दये धुंकाः नं मला, हजुर। झीसं चाहिँ नि थ्व छु यायेमाली धकाः पियाच्वनेगु धइगु चाहिँ नि, हजुर। भतिचा मिले मजू थें च्वं मला। हजुर। झीपिं यङ्स्टर्सपिं नं थ्व नेपाल भाषाया पट्टि चाहिँ नि गय् यानाः ब्वंकेगु, गय् यानाः चाहिँ नि स्कुलय् झीसं रोजगारी क्रिएट याये फइ धइगु पट्टि चाहिँ, हजुर। झीत अपर्च्युनिटी न्ह्यःने दु छु। हजुर। यदि झी हे चाहिँ नि न्ह्यचिला मवन धाःसा चाहिँ थ्व, हजुर। अपर्च्युनिटी लस जुया वनी, मेमेपिन्सं ग्र्याब याना वनी। हजुर। अय्‌जूगुलिं चाहिँ नि थ्व टिचिङ जबया लागि थ्व नेपाल भाषाया माध्यमं चाहिँ नि तःधंगु प्लेटफर्म चाहिँ बियाच्वंगु जिं खँ का थुके। चाहिँ झी न्ह्यःने वयेमाल ला। झी हे वनेमाल। जिं दाइत न्यनेगु आः जस्तै झीगु हे धाःसा दाइ झी पहिला झीगु मेन लर्निङ फेज धाःगु झीगु, हजुर। स्कुल लाइफ, कलेज, हजुर। लाइफ जुल मला। अले व टाइमय् चाहिँ झी मोस्टली अट्र्याक्ट जुइ धाःगु चाहिँ झी आः जस्तै एक्टर, एक्ट्रेस, मोडल्सपिं नाप जुल। दाइनं जस्तै झी पेज 3 या थ्रु नं दाइगु ला यक्व कन्ट्याक्ट दइ, हजुर। वय्‌कःपिं नाप। बरु वय्‌कःपिं नाप कोलाबोरेट याना यङ्स्टरपिन्त चाहिँ आः झीसं गय् यानाः अट्र्याक्ट याये मला, जस्तै छगू म्युजिक भिडियो अथवा छगू प्याखं दय्‌काः, संकिपा दय्‌काः, अइलि नं आः जस्तै वय्‌कःपिन्त इन्भल्भ याना, याना नं वने फइ ला? वने फइ अवश्य। आः थौंकन्हय् यङ जेनेरेसन गुलि नं एट्र्याक्ट जुयाच्वंगु दु, व म्युजिक, यो सामाजिक सञ्जालया कारणं, मला, म्युजिकया कारणं जुयाच्वंगु पट्टि खः, इन्टरटेनमेन्ट सेक्टरं याना जुयाच्वंगु खः। हजुर। छाय्‌धाःसा झीथाय् छुं बेस्ट सेलर थें किताब त ला झीथाय् थन दु मखु, साहित्य ला च्वइच्वंगु दु मनूतय्‌सं, हजुर, मला, कविता ला च्वइच्वंगु दु। हजुर। तर अय्‌नं व थौंकन्हय् ल्याय्म्हतय्‌गु पट्टि, ल्याय्म्ह ल्यासेपिनिगु पट्टि चाहिँ नि म्हुतुइ झुन्डे जुइगु कथं पट्टि छुं साहित्य अहिले जुयाच्वंगु मरु। हजुर। गुलि नं जुयाच्वंगु दु, दक्व पुलांगु लोकम्ये जक हे चाहिँ नि रिभाइभ जुयाच्वंगु खः। हजुर, हजुर। गुलि नं म्ये वइच्वंगु थौंकन्हय् न्हू पुस्ता धकाः वइच्वंगु दु। इमिसं चाहिँ नि नेपाल भाषाया पट्टि संगीत ख्यःयात छगू न्हू मोड बियाच्वंगु दु। जस्तै इमर्जं यानाच्वंगु दु, हजुर, मला। इमर्जया पट्टि म्ये नं थौंकन्हय् एकदमै लोकं ह्वानाच्वंगु दु। हजुर। मेगु पट्टि ओ चम्पा धाःगु पट्टि म्ये वल, चम्पा, हजुर। कुमार सालुगु गाचा। सालुगु गाचा वइच्वन मला। व नं पुलांगु हे म्ये खः, तर रिभाइभ याःबलय् यंगस्टर्सतय्सं खः, न्हूपति पुस्तां याःगुपति खः। अय्जूगुलिं थ्व चिजय् चाहिँ झीसं ध्यान बीमाः का। तिनि अय्लाः लुवाया जस्तै सालुगु गाचाया खँ वल मला। आः वय्कःपिन्के चाहिँ थौंकन्हय् छगू आः न्हू जेनेरेसनपिन्के आः इमित गय् यानाः अट्र्याक्ट याये धकाः छगू आइडिया दु। बरु वय्कःपिं नाप हे बरु झीसं कोलाबोरेट याना मला। आः न्हू पुस्तायात चाहिँ छिमिके आइडिया दु अट्र्याक्ट यायेगु। झीगु चाहिँ पुलांगु पुस्तापिनिगु चाहिँ झीगु चाहिँ मेन झीगु एक्सपिरियन्स दु नि। व निगू नं मर्ज याना। चाहिँ जिं खना उजोया नं झीगु थ्व राजामति प्रिमियर वंबलय् अन अडियन्सपिं चाहिँ झी नेवाः जक मखु, गैर नेवाः नं इमर्ज अथवा उजं धायेसां यक्व हे दु मनूत मला। तर अन मोस्टली खँल्हाबल्हा चाहिँ झी नेपाली भाषां हे जुल मला। तर झीगु नेवाः म्युजिक चाहिँ नेपाली भाषां हे जुल। अय्सां एटलिस्ट वय्कःपिन्त अट्र्याक्ट ला याये फत नि। मखु, थ्व चिज चाहिँ झीसं थुइके माल का मला। आः झीपिं म्ये, मखु, झीसं गु म्ये पिकानाच्वना, गु थ्व नेपाल भाषा गतिविधि यानाच्वना। थ्व चाहिँ झीसं नेपाल भाषा प्रचार यायेत यानाच्वनागु खः ला कि मला। झीसं चाहिँ नि झीपिं सम्पदा भाषा चाहिँ नि थ्व यंगस्टरपिन्त लःल्हायेत यानाच्वनागु खः ला, छु खः धइगु व झी भतिचा क्लियर जुइमाः का। झीसं चाहिँ नि थ्व आः झीपिं सम्पदा थथे खः, थथे खः धकाः चाहिँ नि दक्व विश्व सामु क्यनेगु खःसा चाहिँ नि मला। नेपाली जक मखु, अंग्रेजी भाय्, हिन्दी भाय्, मला, गुलि गुलि पपुलर भाय्‌त दु, छु छु असिं दु, व दक्व भाषां चाहिँ नि जुइमाल। अले मखु झी मस्तय्त चाहिँ नि थ्व नेपाल भाषां झीसं स्यनेमाल अथवा चाहिँ नेपाल भाषाया पति पुस्तान्तरण, हस्तान्तरण यायेमाल धइगु खःसा वहे कथंया पति चाहिँ झी न्ह्याः वनेमाल का उके चाहिँ। ज्यू, आः दाइनं न्हाचः जुन झीगु नेपाल भाषाया थ्व 1 निसें 8 तक जुन थ्व कम्पल्सरी धयादिल नि। उके नं जिं छगू स्कुलय् खँ ल्हानाबलय् वय्कःपिं नाप चाहिँ गय् खँ च्वन धाःसा, 1 निसें 8 तक थ्व हःगु ला एकदम बांलाः खः। तर थ्व चाहिँ एकदम अप्पर छ हल मला। 1 निसें 1 य् हःगु ठीक जू, तर 8 य् चाहिँ इमिसं चाहिँ 8 क्लासपिन्सं चाहिँ थ्व कायेत एकदम थाकुल धाल। थुके लागि छकः बांलाक थुइकादिल। मखु, थुके चाहिँ नि, जस्तै थ्व 76 सालय्, 76 सालपाखे दुने थ्व चाहिँ नि लागू जुइधुंकूगु पति कोर्स खः का थ्व चाहिँ नि। ए, हजुर। लागू चाहिँ इमिसं, स्कुलतय्सं चाहिँ सुरुइ चाहिँ नि थ्व भतिचा केयरलेस यानाः चाहिँ नि थ्व जुइ ला मजुइ ला टाइपया पति। 76 सालय् लागू जुइगु। 76 सालय्, 76 सालय् पिहां वःगु, 76 सालय् वःगु दु का थ्व कोर्स चाहिँ नि लागू यायेमाःगु पति। व चिज चाहिँ नि भतिचा केयरलेस धायेबलय्, आः भतिचा चाहिँ नि न्हू न्हू चिज वइबलय् दु नि, झीसं we resist to change धाइथें दु नि। तर थ्व चिज चाहिँ झीगु नेपाली संविधानय् चाहिँ नि थ्व स्थानीय भाषां चाहिँ नि ब्वंकेमाः, ब्वंके दु धइगु पति झीगु अधिकार खः धकाः चाहिँ नि संविधानय् च्वयातःगु जूगुलिं। थ्व चाहिँ नि सायद 3-4 वर्ष, 5 वर्ष, 3-4 वर्ष होमवर्क यानाः थ्व इम्प्लिमेन्ट याःगु पति चिज खः, मला। आः थ्व इम्प्लिमेन्टेसनय् चाहिँ नि आः दक्व स्कुलपिन्सं चाहिँ नि मला आःया पति थ्व वर्ष चाहिँ नि लगभग अलमोस्ट दक्व स्कुलय् चाहिँ नि ब्वंकाच्वंगु दु। 1 निसें 8 तक चाहिँ कम्पल्सरी यानातःगु दु। मब्वंकल धाःसा चाहिँ कारवाही नं जुइगु पति खँत वइच्वंगु दु थुके, मला। आः थुके चाहिँ नि छुं ब्वंकेत कठिनाइ दुगु पति चिज खःसा चाहिँ नि केएमसी पति शिक्षा विभागय् वनाः अन नं चाहिँ नि झीसं चाहिँ नि धाये फइ कि थ्व समस्या वइच्वंगु दु धकाः चाहिँ नि अन धयादीसां नं ज्यू। हजुर। आः थ्व चाहिँ छकः लागू जुइधुंकाः आः लिपा थ्व हानं निरन्तर मजुइगु, अथे चाहिँ छुं जुइ मखु का, मला? मखु, थ्व चाहिँ नि झीगु थ्व कन्स्टिट्युसनय् च्वयातःगु पति जुल, स्थानीय सरकारं लागू यानातःगु जुल, अनि मेगु निर्णय मवतले चाहिँ मला, थ्व चाहिँ लागू हे जुयाच्वनीगु खः। झटपट चाहिँ थ्व लिकाये फइगु पति अवस्था नं मरु, मला, थ्व लागू हे जुइगु पति खः। छाय्धाःसा झी थन स्थानीय, थन च्वने धुंकूसिने मला, थनया पति झीगु भाषा, झीगु पति सभ्यता, झीगु थनया रहनसहन बारे झीसं ब्वने मफुसा चाहिँ सुनां ब्वं वइ? मला, थन बारे झीसं चाहिँ नि थनया रहनसहन मेपिन्त, थन च्वंपिन्त स्यने मफुत धाःसा ला झीगु पति थाय् ला अथें स्यना वनी नि। अले वहे कारण जिं नं थ्व शिक्षा विभागया पति नेपाल भाषा डिपार्ट धकाः छगू एक अछि यानातःगु दु। उके चाहिँ नि एज अ ट्रेनर रूपय् छुं जि नं इन्भल्भ जुयाच्वंगु चाहिँ नि थ्व खँ छगू न्हू चाहिँ धाये फु का। प्रायः मनूतय्सं चाहिँ 1 निसें 8 तक तःगु धाइबलय् चाहिँ 8 पिन्सं चाहिँ गय् यानाः काइ ले, 8 या कोर्स ला एकदम एकदम भास्ट जुइ धकाः अय् छगू कन्सेप्ट दु, मला, उके छकः। मखु, थ्व 76 सालय् झीसं लागू याःगु हिसाबं चाहिँ मला व टाइमय् चाहिँ नि झीसं भतिचा क्वेसनया पति मोडल्स नं एकदम अब्जेक्टिभ टाइपं दय्काः एकदम बेसिक कन्सेप्ट खः। थ्व 1 निसें 8 तक चाहिँ नि गय् धाःसा झीसं जस्तै झीसं अब थ्व म्याथ्स ब्वनीबलय् चाहिँ नि मला, नर्सरी निसें ब्वनीबलय् मस्तय्त पहिला नम्बरिङ म्हसीकी, अन स्पेलिङ म्हसीकी, अन एडिसन याकी, अन सब्ट्र्याक्सन याकी, अन मल्टिप्लिकेसन, अन डिभिजन अथवा मेगु मेगु कम्प्लेक्सत वनी। तर थ्व नेपाल भाषा ब्वंकी, थ्व स्थानीय भाषा धकाः चाहिँ नि थ्व स्थानीय सरकारं लागू याःगु, स्थानीय विषय लागू याःगु चाहिँ नि। थ्व चाहिँ नि बेसिक कन्सेप्ट छु धाःसा थ्व नेपाल भाषा ब्वनीगु सिबें नं, मला, ब्वंकेगु माध्यम चाहिँ नेपाल भाषां खः। तर थन काठमाडौँय् चाहिँ नि सुं नं मनूत पिने जिल्ला चाहिँ नि अथवा पिने जिल्ला चाहिँ वयाच्वने धुंकूसेंलि थनया रहन सहन छु खः, थन छु छु यायेमाः, मला, थन गय् गय् नखःचखः हनी, आः थन झी चाहिँ नि पाहांचह्रेबलय् चाहिँ नि, मला, लुकुमाद्यः पुजा यायेबलय् झी चाहिँ नि सफा यायेमाः। आः इमिसं वये अन वये दिन ला फोहोर ला याये मजिल नि, कम से कम चाहिँ आः अन व टोयलेट च्वंपिं खःसा चाहिँ नि थनया पति उत्सवत सेलिब्रेट यायेमाल। झी विदेश वंसां नं अथे खः नि, झी जापान वंसां मला, ए, जि जापानिज भाय् मसः धकाः च्वना ला मजिल, मला, जापानिज भाय् सय्केमाल। अन नये थें ल्हातं वालवाल यानाः नया ला मजिल, इमित ला चपस्टिकं नयेमाः, अन रहन सहन जुइ, रहन सहन सीकेमाल, अन खानाया बारे सीकेमाल। अले व जुल कि अन एडजस्ट जुल कि इमिसं भतिचा अपर्च्युनिटी इमित क्रिएट जुइ, मला, थन जस्तै जापानय् वनाः चाहिँ नि झीसं जापानिजत थें ज्या याउ नयाउ याइबलय् झीत अपर्च्युनिटी यक्व वइ। काठमाडौं नं अथे खः नि। काठमाडौं येँ नं पिनं वःपिं मनूत थन वयाः चाहिँ नि मला झीगु सम्पदात स्यंके मजिल। आः बसन्तपुरय् स्वः वंसा मला। आः अन ल्यासे ल्याय्म्हत च्वनाच्वनीगु ला व मेगु हे जुल मला। गुलिस्यां अन अंगलय् च्वइच्वनी, गुलिस्यां सम्पदा स्यंकाच्वनी। कम से कम आःया पति थ्व गु स्थानीय भाषा ब्वंके धुंकाः थ्व चिजत चाहिँ नि, थ्व सम्पदा चाहिँ झीसं चाहिँ नि ल्यंका तयेमाः धइगु पति व जेनेरेसन रेज जुइ धुंकाः चाहिँ नि, मला, व चेतना ला दइ नि। झीसं आः हे मयात धाःसा चाहिँ अले गबलय् याये, थ्व ला झन झन लेट जुया वनी। सिम्पल विषयवस्तु थ्व जक खः कि काठमाडौंयात म्हसीके धइगु हिसाबं जक व यातःगु पति जुल। धाःसा झी पिनं 77 जिल्लां थ्व फुक्कं थन 77 जिल्लाया मनूत दयेगु ला। पिने च्वंपिं चाहिँ थन वयेबलय् इमित कम्युनिकेट बांलाक यायेत जक स्वःगु जुल। अथे जक थन च्वंसेंलि चाहिँ नि मला, थन रीतिरिवाज, कल्चर। आः जस्तै झीथाय् छेँय् थन बांलाः सुइत बांलाः तइतःगु खःसा। आः वं ला थन फोहोर ला याये मजिल नि। झी छेँपिं ला फोहोर वांछ्वये मजिल नि। वं ला प्याक यानाः थन महानगरं गाडी वइ, व सिस्टमय् च्वनेमाल नि। गाडी वइबलय् गाडी अन उके ड्रप यायेमाल, मला, सफा यायेमाल, लः वइगु दिन चाहिँ सीकाः लः फयेमाल। व सिस्टम, व बेसिक कन्सेप्ट थें मला। थन काठमाडौं च्वनीबलय् चाहिँ नि थनया पति नखःचखः गय् खः, थनया पति रहन सहन गय् खः, थन छु टाइमय् चाहिँ छु महत्व दु मला। आः चिकुला वल, चिकुला वइबलय् चाहिँ नि झीसं चिकुला धकाः चाहिँ नि मला, एक्स्ट्रा भिटामिनया पति ट्याब्लेट्सत न्यानाः नयेगु कि, या थन दुगु पति लोकल प्रडक्ट्स चाहिँ यःमरि दय्काः नयेगु मला। यःमरि नइबलय् चाहिँ नि गुलि झीगु शरीरय् पौष्टिक दइ मला। व चिज वासः न्यानाः नइच्वनेगु कि, दुगु पति चिज चाहिँ झीसं कन्ज्युम यायेगु। थथे थथे चिज चाहिँ झीसं काठमाडौं च्वनीबलय् थथे थथे यायेमाः नि धइगु पति बेसिक जानकारी जक बीगु पति व उद्देश्य यानातःगु पति। 1 निसें 8 तक मेन, आः झीगु मेन उद्देश्य धाइबलय् इन्फर्मेसन। इन्फर्मेसन। उके चाहिँ नि छुं जस्तै कि ग्रामर मिले जू कि मजू, अथे स्वयाच्वनी नं मखु। जस्तै आः बेसिक कन्सेप्ट का। व लिपा फेजय् चाहिँ झीसं याये जिल का ग्रामर। अथवा झीगु साहित्य चाहिँ गय् च्वं धकाः व साहित्य नं झीसं ब्वनेमाःगु पति मखु। थन बेसिक कन्सेप्ट धाइगु पति जक काठमाडौंलय् च्वंसेंलि काठमाडौंयात म्हसीके नि, थन फोहोर याये मते नि, थन चाहिँ विश्व सम्पदा दु, थन चाहिँ नि थथे थथे जात्रा दु, थन चाहिँ थथे थथे व बिजनेस याइपिं मनूत दु, मला, थन थथे थथे सीप दु धइगु पति व चिज चाहिँ जानकारी बीगु लागि चाहिँ यातःगु पति। ए, हजुर। धायेबलय् एकदम बांलाः हे, एकदम बांलाः पति। मनू भति मिसकन्सेप्ट जुया। आः जिं प्रायः उखुन्हु खँ ल्हायेबलय् वय्कःपिन्सं गय् यानाः थुइकादिल धाःसा, दाइनं धाःसा, 1 क्लासयापिनिगु ला जस्तै 1, 2, 3, 4 ब्वनेगु जुल। आः 8 क्लास तक थ्यनीबलय् ला अन छगू फर्मुला। फर्मुला थें मखु। आः जस्तै झीसं यःमरि छगू टपिक काये मला। यःमरि टपिक चाहिँ झीसं 1 क्लासय् नं ब्वंके जिल मला। 8 क्लासय् नं ब्वंके ज्यू। यःमरिया पति व थेसिस च्वये माःसा, मास्टर्सय् थेसिस नं च्वये ज्यू। तर उइत गुलि गुलि चाहिँ ब्यू, गुलि चाहिँ छु याये धाइबलय् चाहिँ व कोर्स टेक्स्ट ला झीत अथे, झीत पाठ्यक्रम ला बियातःगु दु। आः 1 क्लासयापिं पति मचा ला यःमरि म्हस्यूसा गात नि, वं चाहिँ मला पाँच छवटा मरि तइतःबलय् थुके यःमरि गुगु पति धाइबलय् वं यःमरि धाःगु थथे जुइ, थुके सेप थथे जुइ धाइबलय् सिल नि। 8 क्लासयाम्ह मचायात झीसं यःमरि विषय ब्वंके माःसा मला यःमरि छाय् नइ, गबलय् नइ, मला यःमरि गय् यानाः दय्की धइगु व डिटेलय् झीसं वने जिल नि। उकी थेसिस स्वयेगु खःसा यःमरि ओरिजिन निसें मला यःमरि दुगु तत्त्व युपति चाहिँ नि एनालाइसिस याये जिल, व गबलय् गबलय् नइ, उया सामाजिक महत्व छु दु, उयापति चाहिँ पौष्टिक महत्व छु दु, दक्व चिज चाहिँ झीसं वने जिल नि। अय्‌जूगुलिं चाहिँ व थ्व नेपाल भाषा चाहिँ नि, नेपाल भाषा धकाः चाहिँ व याये माःगु जरुरत चाहिँ मदु। एकदमै बांलाः पोजिटिभ, स्थानीय सरकारं चाहिँ नि थ्व न्ह्यागु चाहिँ एकदमै पोजिटिभ चिज चाहिँ खः। न्हाचः दाइनं धयादीगु थें, हुन जि एक स्वयम्भू चाःहिउबलय्, अन झी जस्तै सायद गय् नेवाःपिं जुइमा, वय्‌कःपिं चाहिँ टिकटक भिडियो दय्‌काः जुजुं। जि वनाः न्यनाबलय्, झी द्यःया हे बज्र न्ह्यःने च्वनाः वय्‌कःपिन्सं टिकटक दय्‌काच्वन। जिं न्यनाबलय्, थ्व धाइ बज्र खः, मला थुकिया इम्पोर्टेन्स थें दु, मला। छिमिसं बरु टिकटक दय्‌केमाःसां थुकिया सम्बन्धी दय्‌कि, बरु छिमित छु भाषां व, व भाषां दय्‌कि, झीगु नं प्रमोट जुइ, अय् धाइबलय् वय्‌कःपिन्सं छु धाल धाःसा, जिमिसं मस्यू धाइ। थ्व इन्फर्मेसन छिमिसं ला झनै बांलाःगु खः, मला। वय्‌कःपिन्सं व धाःबलय् अले झीगु नं आः भतिचा थ्व कम्युनिकेसन मरु खः कि अथवा झीसं इन्फर्मेसन बी मफु खः कि थें नं च्वना छु। व हे झीथाय् चाहिँ नि, दु नि, आः जस्तै 77 जिल्लाय् मनू वइबलय् ला मला। तर मनू जक मखु, अपर्च्युनिटी नं दु छु। हजुर। झीसं खालि आः थ्व हटे जुइ वा असिं ला खया मखु। झीसं थ्व पने ला फइगु अवस्था मरु। थुइत छुं भतिचा चाहिँ नि कम ला याये फइ। तर व वइच्वंगु चिजयात चाहिँ गय् यानाः पोजिटिभली चाहिँ झीसं गय् यानाः इम्प्लिमेन्ट याये। कम से आः थौं थन ला आः दक्व काठमाडौँय् बसोबास याः वइच्वंपिं दु, गन चाहिँ नि पसः तयाच्वंपिं दु, गन छु ज्या यानाच्वंपिं दु, मला दक्व चाहिँ थन स्कुलय् ब्वनाच्वंपिं दु। व हे मस्तय्त झीसं एजुकेट याये फत धाःसा मला। थनिपिं मस्तय्त चाहिँ झीसं एजुकेसन व थ्व हिसाबं बी फत धाःसा, व ला छगू बांलाःगु चिज। बांलाःगु चिज। प्लस चाहिँ झीसं आः व ब्वंकेत ला झीत टिचर्सपिनिगु कमी जुयाच्वंगु दु, मला। टिचर्सपिनि ला डिमान्ड एकदम हाई डिमान्ड दु थौंकन्हय् टिचर्सपिनि। गन भतिचा बांलाक ब्वंकीपिं दु, इमित चाहिँ नि बांलाः स्यालेरी बियाः प्राइभेट स्कुलपिन्सं कयाच्वंगु, प्राइभेट स्कुलतय्‌सं कयाच्वंगु दु। अय्‌जूगुलिं झीगु लागि नं अपर्च्युनिटी एकदमै दु थुके। हजुर। ज्यू, आः दाइ छकः दाइया झी पेज 3 लय् छकः दुहां वने ला। आः थ्व झी गुलि नं झीसं खँ ल्हानाच्वनागु, व फुक्कं झीसं पेज 3 नाप लिङ्क यायेबलय्, दाइया ला जस्तै, एकदम सो प्राउड अफ you धायेमाल ला। दाइ आः तक थन सुनां मयाःनि, आः दाइनं बिसौं वर्ष, 2 दशक मयाःगु त। छगू रेगुलारिटी धाल, मला छगू कन्सिस्टेन्सी हिसाबं वनाच्वंगु दु। उकिया लागि चाहिँ thank you so much दाइ ला। थ्व पेज 3 नं निसें जुन झी मेमे पब्लिकेसन दु नि, झीसं न्हू प्रतिभापिन्त दाइया पब्लिकेसन अथवा पत्रिका थ्रु गय् गय् अपर्च्युनिटी बियाच्वनागु दु? दकलय् न्हापां ला छगू, झीसं व पेज 3 पत्रिका दु नि, छगू एकदमै एट्र्याक्टिभ तरिकां त झीसं कलर पत्रिका पिकयातयागु खः, आर्ट पेपरय् छापे यानाः मला। अले थौंसिया 20 वर्ष न्ह्यः आर्ट पेपरय् कलर पत्रिका व नं नेपाल भाषाय् पिहां वइ धकाः मनूतय्‌सं इमेजिन नं याः। 20 वर्ष न्ह्यःनिसें 20 वर्ष न्ह्यःनिसें व आर्ट पेपरय् पिकयातयागु पत्रिका व चाहिँ, चुल्लुसे च्वंगु फोन्टय् एकदमै एट्र्याक्टिभ जुइगु कथं चाहिँ पिकयातयागु। अले झीसं चाहिँ नि उकी पेज 3 लय् चाहिँ नि नेवाः कलाकारपिन्त गुकथं झीसं स्टारडम बियु, गुकथं चाहिँ नि इमित छगू, जस्तै झीसं आः व टाइमय् ला हिन्दी पत्रिका त यक्व वः। फिल्म सिटी धकाः वइ, मला, किङ स्टार धकाः वइ चाहिँ नि, छगू कन्सेप्ट ला व नं खः। उकी चाहिँ नि कलाकारपिनिगु पति, इमिगु पति गसिप्स त ब्वनेगु दु, इमिगु बारे चाहिँ छगू आर्टिकल्स त वइगु दु। व कथंयागु पति कन्सेप्ट चाहिँ नि झीसं पेज 3 चाहिँ पत्रिका पिकयाच्वनागु जुल। अले गुलि नं न्हूपिं कलाकार दु अथवा एस्टाब्लिस कलाकार दु, वय्‌कःपिनिगु पति इन्टरभ्यू कलर फोटोय् फ्रन्ट पेजय् झीसं छगू स्पेस बियाः चाहिँ बियाच्वनागु जुल। अले गुलि गुलि न्हू न्हूपिं कलाकार दु, इमित चाहिँ झीसं मात्तुमाला, मला भतिचा अबलय् नेवाः म्येत बने जू सुरु जुयाच्वंगु, एकदमै झीगु नेवाः कल्चर भरिपूर्ण जूगु म्येत पिहां वइच्वंगु जुल। व दक्व प्लेटफर्म चाहिँ झीसं उकी बियाः वय्‌कःपिनिगु पति, वय्‌कःपिन्त चाहिँ अझ छगू झीगु नेवाः कम्युनिटी नाप चाहिँ नि स्वाना वनेगु पति चाहिँ नि छगू माहौल चाहिँ झीसं दय्‌का बिया उकी। व लिसें चाहिँ नि म्युजिक, अले नेवाः प्याखंत नं एकदम धराधर बने जुयावल। नेवाः प्याखं नं धराधर बने जुयावल, म्युजिक भिडियोज नं बने जुयावल। तर छगू छु धाइबलय् चाहिँ नि, आः गु रूपं चाहिँ नि यङ जेनेरेसन न्ह्यःने वल दु नि। वय्‌कःपिन्त चाहिँ नि रिकग्निसन चाहिँ कम हे का दु नि। भतिचा चाहिँ रिकग्निसन मदु का। अले जिं चाहिँ अबलय् छगू आर्टिकल च्वयागु का जिं पेज 3लय् तुं। आः झी म्युजिक भिडियोत ला एकदम अप्वः दयेधुंकल, वर्षय् छुं मखुसां एभरेज 100 वटा धइथें चाहिँ म्युजिक भिडियो चाहिँ पिहां वइगु अवस्था दयेधुंकल। वाइ नट, झीसं चाहिँ छाय् अवार्ड छगू छाय् मयाः म्युजिक भिडियोलय् धकाः छगू आर्टिकल च्वयागु का। अले थ्व खँ भतिचा उठे नं जुल, निगू स्वंगू संस्थां का जिमिसं याये, जिमिसं याये धकाः नं वल मला। तर व चाहिँ अथे हे फासफुस जुयावन। अले छम्ह निम्हस्यां चाहिँ नि, छं आर्टिकल सुरु याःगु खः का, छं यानाच्वंसे ज्यू नि धइगु टाइपं चाहिँ नि धाःबलय् जितः नं का याःसा याये धइगु हिसाबं नि एकदमै व छुं हे थ्व प्लानिङ सिबें नं जोसं चाहिँ नि मला, यायेमाः धइगु ल्याखं चाहिँ याना। थ्व नेपाल सम्बत 1130य् चाहिँ नि पेज 3 अवार्ड धकाः चाहिँ छगू याना। सुरु याना। तर उबलय् चाहिँ समस्या छगू छु धाइबलय् चाहिँ झीत टाइमलाइन समस्या का दु नि। अवार्ड ला याये, तर गबलेंनिसें गबलय् तकयागु पति यायेगु ले सा मला। झीसं सुरुवात यानागु दु 1130य् यानागु दु। नेवाः म्ये पिहां वयाच्वने धुंकूगु चाहिँ नि 1124 निसें पिहां वयाच्वने धुंकूगु, न्हापा सुरुनिसें वयाच्वने धुंकूगु मला, 5-6 वर्षयागु पति दक्व मुना। अले जिगु बिचारय् 1127 तक जक काइगु थें च्वं का। यानागु चाहिँ 1130 तक। तर जिके दु डाटा कथं चाहिँ अले 1127 तक दुहां वःगु पति, मला 1124 निसें 27 तक धकाः चाहिँ जिं 5 इयर्सयागु पति म्ये दुथ्याकाः काइगु का। अले 1127 धुंकाः चाहिँ नि, अले नेक्स्ट अवार्ड चाहिँ जिं 1133य् याना, मला अनं नेक्स्ट 5 इयर्सयागु पति कया। अले यायां आः प्यंगू संस्करण याये धुन जिं अवार्डयागु पति। अले आः चाहिँ झी अप टु डेट टाइमय् चाहिँ दु का झीसं चाहिँ। गुलि वर्ष जुल? झीसं लास्ट अवार्ड यानागु चाहिँ नि 1142य् यानागु खः मला। आः 43, 44य् झी स्टेप जू जुल मला। एक वर्ष, 1142, 42, 43 धाइबलय् 2 वर्ष चाहिँ दत, आः सायद मेगु एक वर्ष चाहिँ नि याये जुइ का जिं अवार्ड। झीगु नेवाः प्याखं तिबः। व झीगु उजंयागु राजमति, व निगुलिं नं झी प्रिमियरय् वनाबलय् झीगु तिबःयागु चाहिँ गय् जुल धाःसा झीगु नेवाःत जक इन्भल्भ जुल। हजुर। मला, अले उकी चाहिँ झीसं पुलांगु जेनेरेसनपिं यक्व इन्भल्भ जुल। अले उजंपिनिगु प्रिमियर स्वइबलय् चाहिँ छगू न्हूगु आइडिया अथवा न्हूगु जेनेरेसनयागु चाहिँ एकदम पोजिटिभ खनेदत। वय्कःपिनिगु चाहिँ अन फुक्कं झी नेवाः, गैर नेवाःपिं फुक्कसिगु इन्भल्भमेन्ट दु। अले वय्कःपिनिगु छगू जुन अब प्रेजेन्टेसन नं एकदम बांलाः। झी नेवाःतय्त जक मखु, पिनेयागु नं अट्र्याक्ट यायेगु हिसाबं वनाच्वंगु दु। सो आः झीगु थौंयागु कार्यक्रमय् नं वय्कःपिन्त नं इन्भल्भमेन्ट याःसा गय् जुइ? वय्कःपिं भाग कयाच्वंगु हे खः नि। जस्तै पेज 3 अवार्ड थ्व 1142 अवार्ड याये का मला। अब इमर्जिङ पति व मैचा म्ये, सरी, सरी, मैचा म्ये चाहिँ नि दुहां व पार्टिसिपेट जू वल का मला। आः व मैचायागु पति भ्युवरसिप हे अन छुं मखुसां 5 मिलियन थ्यंगु दु मला। व टाइमय् 4.5 मिलियन थ्यन च्वं। उलिमछि भ्युज दुगु म्येत चाहिँ झीसं कम्पिटिसनय् मला, व नि तये मजिल, व तये साथ चाहिँ नि मेपिनिगु अपर्च्युनिटी चाहिँ एकदमै नोमिनेसनय् लाःपिनिगु चाहिँ नि होप हे दइ मखुत छाय्धाःसा। अले जिमिसं चाहिँ नि ज्युरी नाप खँ ल्हाना, ज्युरी चाहिँ नि थुतु चाहिँ छगू अलग झीसं छगू अवार्ड चाहिँ झीसं बी मला। छगू अनरेबल अवार्ड धकाः चाहिँ झीसं पेज 3 पाखें अवार्ड पर्टिकुलर मैचात जक यानाबियागु दु का। ताकि व चाहिँ कम्पिट यानाच्वने म्वालेमा। You are already winner नि। न्हू पुस्तायात चाहिँ मला व झीसं चाहिँ उकथं नं झीसं यानागु दु का व। एकदम बांलाः हे कुतः यानादिल। जुन थ्व इलोहं झीगु पत्रिका दु नि, थुकी गुलि उमेर तक, झी टिनेजर तक हे खः ला? मेन मखु, थ्व झीसं आः थ्व 1 निसें 10 क्लास, 10 क्लास 10 तक दु नि। टिनेजर्सतय् अथे वइ। टिनेजर्सतय् अथे वइ। तर इमित चाहिँ भतिचा जस्तै बाखं बिखं त जुल, मला, साहित्य कविता जुल, अले कमिक्स त दु के, अले प्लस छुं जानकारीमूलक, ज्ञानवर्धक खँत, झीपिं पुलांपिं पुर्खात झीसं मला साहित्य ख्यलय् योगदान यानावंगुपिं, इपिं दक्व चाहिँ झीसं तयातयागु दु का उकी। अले झीगु थ्व नेपाल भाषाया जुन झीगु म्युजिक भिडियो निसें कयाः जुन झीगु थ्व संगीत पायागु खँ वइबलय् झीगु खासै उलि अडियन्स त ला मरु होला। तर आः थौंकन्हय् चाहिँ झीगु जस्तै सालुगु गासा जुल, झीगु मैचा जुल, झीगु एलालु वया। वय्कःपिनिगु ला एकदमै बांलाःगु हे भ्युज, लाइक्स त दु। थ्व भ्युज लाइक धाइ चाहिँ ट्रेन्डिङयागु पति खँ खः मला। ट्रेन्डिङ थ्यंकल मधाये आइत। तर गु न्हू पुस्ता चाहिँ नि छगू न्हू टाइपया एनर्जी ज्वना वइच्वंगु दु, उके चाहिँ कनेक्ट जुयाच्वंगु दु। थ्व अय्लाः वयाः ला सायद 2 मिलियन, 2.5 मिलियन, 2.8 गुलि गुलि क्रस जुइ धुंकल, छगू हिसाबं ट्रेन्डिङय् वइच्वंगु हे दु। थ्व ट्रेन्डिङय् गय् दु धइगु चिज नं दु नि, भतिचा चाहिँ झीसं अध्ययन चाहिँ यायेमाः का। थौंकन्हय् ट्रेन्डिङय् गय् वइ अथवा गय् प्याटर्नया म्ये चाहिँ ट्रेन्डिङय् वनी धइगु। झीसं चाहिँ नि इन्डियाया स्वःसां जिल, मला पिने कोरियन स्वःसां जिल। इपिं भरिभरि स्वयाः चाहिँ ट्रेन्डिङ टाइपया म्युजिक गय् दु, व टाइपया म्युजिक झीसं क्रिएट याये फुसा चाहिँ अवश्य नं चाहिँ ट्रेन्डिङय् वने फइगु दु। तर थ्व चाहिँ 100% ला मखु मला, तर जुइ धइ ला व मखु, तर मार्केट स्टडी चाहिँ जुइमाः धयाच्वनागु का। झी ट्रेन्डिङय् वनेगु खःसा चाहिँ मला, उइपट्टि प्याटर्न्स त, उइपट्टि लिरिकल त, अथवा चाहिँ झीगु टार्गेट अडियन्स सु खः धइपट्टि, झीसं टार्गेट अडियन्स स्वये साथ कं मला, झीसं यङ्स्टर्सतय् लागि खःसा चाहिँ दक्व सेटअप निसें दक्व चिज चाहिँ नि लिरिकल नाप एकदमै म्युजिक नं क्याची, लिरिक्स नं न्ह्याम्हेस्यां थुयु टाइपया, छुं कम्प्लेक्स वर्ड मरु, मला। राइमिङ्स त जुयुपट्टि, बिटय् वनेगु टाइपयापट्टि, अयु टाइपया जुइमाल। झीपट्टि लोकम्ये जुइबलय् चाहिँ व सिजनल जुयाच्वनी, ट्रेन्डिङय् नं वनी मवनी मखु, छगू छगू सिजनय् दसैँ मोहनीपट्टि मालश्री ट्रेन्डिङय् वनाच्वंगु दइ, मला, स्वन्तिबलय् व म्युजिक वनाच्वंगु, होलीबलय् मेगु वनाच्वंगु दइ। व सिजनल त क्याच याये फय्के माल। सिजनल म्युजिक त चाहिँ गय् यानाः थौंयापट्टि म्युजिकय् चाहिँ झी वनेगु धइपट्टि, उ कथं वनेमाल का झीसं। जिं न्हाचः जिं जुन झीगु नेपाल भाषाया छगू मार्केटिङ, एडभर्टाइजिङया खँ धाये नि। व ठ्याक्क थन जोडे जू। जस्तै थौंकन्हय् नकतिनि दाइनं धाइगु थें नं ठ्याक्क झी नेवाः कल्चर जक मखु, थ्वस्यां भतिचा पिहां वना। मला, थौंकन्हय् इन्डिया जुल ला, अमेरिका, इमिगु ट्रेन्ड स्वया, थौंकन्हय् यङ्स्टरपिन्त गय् यः, वया हिसाबं वया तुं नं झीसं छगू एडभर्टाइज नं थुके वया क्लियर जुइमाल। झी मार्केटिङ, एडभर्टाइजमेन्ट यायेगु खःसा उद्देश्य छु खः, व उद्देश्य वनेमाल। झी मार्केटिङ यायेगु खः, झीपट्टि प्रडक्ट चाहिँ नि विश्व सामु चाहिँ मीमाःगुपट्टि खः, मला। सपोज का झीगु खोकनायापट्टि चिकं पुरा वर्ल्ड वाइड चाहिँ नि मीमाःगु खःसा। व ला झीसं स्पेनिस भाषां नं यायेमाल, मला, कोरियन भाषां नं यायेमाल, दक्व छु छु भाय् दु, छु छु भाषा मार्केट दु, व मार्केट अनुसार स्टडी यानाः यायेमाल। तर झीपट्टि कल्चर, झीपट्टि सम्पदा, झीसं थ्व चिकं खँय् दय्केगु धयाः झी मस्तय्त स्यनेगु खःसा ला, व झीसं नेपाल भाषां दय्कूसा गाः त दक्वसित कनाच्वनेमाःगु ला मखु। मला, थ्व थ्व चिज थथे यानाः याइ खः, थुइत थ्व दइ, थ्व थन, थ्व थथे जुइ, अय् जुइ धइपट्टि चिज झीसं जानकारी बियुपट्टि, हस्तान्तरण यायेगुपट्टि चाहिँ नि, नेपाल भाषां वने जिल। अय्जूगुलिं थ्व भ्युज जक सकतां चिज मखु। झीपट्टि उद्देश्य छु खः, व उद्देश्य चाहिँ झी क्लियर जुइमाल का। चाहिँ झीसं चाहिँ यदि झी न्ह्यःने वनेगु खःसा चाहिँ छगू टार्गेट दयेकेमाः। टार्गेट। 5 वर्ष भित्र गय् यानाः वने, छु यायेगु। झीसं व थुइका। झीपट्टि उद्देश्य क्लियर जुइमाल, मला। ज्यू, अले दाइ, झीगु थ्व पेज 3 नं, झीगु थ्व पब्लिकेसन बाहेक, झीसं म्युजिक भिडियो संकिपा नं दयेका नि ला। ज्यू, उके बारे भतिचा धाइदिला। जि चाहिँ नि 2014 य् मला, 1100 गुलि दइ नेपाल सम्बत चाहिँ के हो? 2014 य् चाहिँ नि the myth धाःगु सर्ट मुभी दय्कूगु दु, युट्युबय् दु। मिथ धाःगु चाहिँ नेवाः नेपाल भाषा। नेपाल भाषा, हजुर। 5 मिनेट जक मुभी खः। ए, सर्ट मुभी खः। मला, अले व चाहिँ कम्पिटिसनय् फर्स्ट प्राइज नं त्याःगु खः। ए, हजुर। कङ्ग्रेचुलेसन। Thank you. हजुर। अले व धुंकाः 2018 य् चाहिँ नि the myth zero धकाः चाहिँ छगू सर्ट मुभी हे खः व नं। व चाहिँ सिक्वेल मखु, चाहिँ प्रिक्वेल दय्कूगु का जिं चाहिँ नि। ए, हजुर। सिक्वेल धइगु चाहिँ नि व धुंकाः जुल मला, तर प्रिक्वेल चाहिँ वस्यां न्ह्यःयापट्टि धइगु कन्सेप्ट। ए, वस्यां पहिले। वस्यां पहिले। हजुर, हजुर। प्रिक्वेल्स त दय्केगु। फर्स्ट हे खः कि छु? हजुर? प्रिक्वेल्स धइगु पहिला पहिला प्रिक्वेल धइगु मखु, मखु। नेपाल भाषा ला सायद आः थ्व फर्स्ट जुइ फु मला। मेमेगु जस्तै थौंकन्हय् अब एभेन्जर्स दय्कूसां एभेन्जर्स चाहिँ न्ह्यः छु जुल धइगु क्यारेक्टर प्रिक्वेल्स चाहिँ दय्का तः नि मला। अले व फिल्म ठ्याक्क अन वया जोडे जू वइच्वनी। व हिसाबं चाहिँ नि दय्का तइपट्टि खः। अले इन्द्रायणी धइगु छगू झीगु थ्व लुति अजिमायापट्टि। हजुर। व प्याखं छगू दय्कूगु, व चाहिँ एकदमै यय्कल, यय्कूगु। हजुर। जस्तो भ्युज नं ठिकै बांलाः जू। इन्द्रायणी। इन्द्रायणी धइगु। लुति अजिमायापट्टि। लुति अजिमाया बाखंयात चाहिँ भतिचा झीसं न्यनाच्वनागु पारम्परिक बाखं सिबें भतिचा चाहिँ व चाहिँ दु नि, मनूतय्त स्वइबलय् ए थ्व जुइ ला, खः ला धइ टाइपया पति। हजुर। व हिसाब लौकिक रूपं चाहिँ दय्कूगु दु का। हजुर। झीसं चाहिँ अलौकिक बाखंत न्यनातयागु जुल, मला। हजुर। ओके। निथाय् स्वथाय् गनं चाहिँ अब फसि दाय्काः लुँ जुइ धइगु पति दु, गनं चाहिँ अब मरि सुचुका तःथाय् कन्हय् खुन्हु स्वंगुलिं लुँ जुइ धइगु दु। हजुर, हजुर। अय् पति मखुसे भतिचा लौकिक रूपं चाहिँ रिप्रेजेन्ट यानागु दु। इन्द्रायणी चाहिँ अले झीसं व प्याखं चाहिँ स्वइबलय् मनूतय्त चाहिँ ए थ्व चाहिँ झीगु हे समाजय् जुयाच्वंगु पति घटना खः, मला। हजुर। छाय्धाःसा दुपिन्त छुं धाये मफु, मदुपिन्त हेपय् याइ पति, खः, खः। मला, व झीगु समाजय् ज्वलन्त उदाहरण हे खः। हजुर। प्याखं स्वइबलय् चाहिँ नि, मस्वःनिपिं दुसा चाहिँ छकः स्वयादिसँ, झीगु पति च्यानल ई ल्वहं प्रकाशन धकाः युट्युब च्यानल छगू चाय्कातयागु दु। हजुर। उकी चाहिँ नि इन्द्रायणी, मला, इन्द्रायणी सर्च यानादिसँ नं ज्यू, इन्द्रायणी नेपाल भाषा धकाः छगू टाइप यानादिसँ, अले व लुया वइ व। मखुसा इन्द्रायणी धाःसा मेगु दोहोरी यक्व वइच्वनी। खः, खः। नेपाल भाषा, हजुर। नेपाल भाषा सर्ट मुभी जुल कि चाहिँ व ठ्याक्क लुया वइ व। थ्व गुलि न्ह्यःया प्याखं? 2019 य् दय्कूगु का। 2019। व झीगु नं आः जस्तै कि जुल, दाइनं छगू मिडिया फिल्डय् जुल ला। हजुर। अय्सा झीगु थ्व नेपाल भाषाया चाहिँ भतिचा एडभर्टाइजिङ मगाः कि, मार्केटिङ मगाः कि, मनूतय्सं उलि मस्यू जुल। उकिं थुके भतिचा झीसं नेपाली न्हाचः दाइनं धाःथें, नेपाली नं ट्रान्सलेट याना। मेन ला झीगु नेवाःतय्त स्वयाः नं थ्व फुक्क नेपालीतय्त सीकेगु हिसाबं जुल। उकिं उयो समरी स्वयाः छगू भतिचा नेपाली, मखु, याःगु पति यक्व दु। छगू ला झीगु नेवाःतय् जनसंख्या उलि यक्व तःधंगु मखु, मला। हजुर। जम्मा झीगु थ्व जनसंख्याया पति अथे ल्याखं 13 लाखया हाराहारी जक झीगु पति जनसंख्या दु। ए, हजुर। आः उकी माथि नं आः थ्व सामाजिक सञ्जाल चले याइपिं, मला, झीसं गुरुं चाहिँ नि युट्युबय् चाहिँ छगू मापदण्डया रूपय् युज यानाच्वंगु दु, मला। हजुर। युट्युब सिबें नं आः झीगु फेसबुक चाहिँ झीगु अप्वः, झीगु पति चाहिँ नि सायद काठमाडौँ च्वंपिं अथवा नेवाःतय् पति चाहिँ बाहुल्यता चाहिँ फेसबुकय् खने दु। ए, हजुर। तर विदेशय् चाहिँ अथे मजू, मला, गन चाहिँ ट्विटर एकदम चले जू, गन चाहिँ युट्युब चले जू, अथे। हजुर। दक्व दक्व थ्व प्लेटफर्मया पति छुट्टै छुट्टै हे पपुलेसन दु छु। हजुर। झीसं चाहिँ नि अब फेसबुकय् गय् यानाः झीसं प्रचार यायेत युट्युबय् याना जुइ मखु। जुइ मखु। मला, युट्युबया पति गु प्रचार शैली खः, व फेसबुकय् जुइ मखु, ट्विटरया पति फेसबुकय् मिले जुइ मखु। व चिज नं झीसं थुइके वाःचाय्केमाः। हजुर। अले आः झीसं चाहिँ नि युट्युबय् चाहिँ गय् यानाः चाहिँ झीसं ट्याग्स त याये, गय् यानाः चाहिँ नि ट्रेन्डिङया पति, ट्रेन्डिङय् यंकेत स्वयेगु धइगु पति, व चिज त उइ छुट्टै हे, उइ पति छगू प्लेटफर्म थें नं दु, उइ पति झीसं ह्यासट्याग्स त तयेगु पति दु, हजुर। व चिज दक्व सीमाल। हजुर। झी बांलाक युज याये मसःनि का, गन तक लगे जू, मला। हजुर। झीसं युट्युब त सही रूपमा झीसं युज याये मसःनि। हजुर, हजुर। फेसबुक झीसं युज याये मसःनि, हजुर। गय् यानाः युज याये धइगु पति चाहिँ मरु जूगु कारण। आः झी भति बिस्तारं बिस्तारं चाहिँ नि अपडेट वइच्वंगु दु, मला। हजुर। जस्तै एलालु वये छगू ट्रेन्डिङय् वल धाःसां जिल, मला। हजुर। अन वया फेसबुकय् नं चाहिँ झीगु पति नेवाः म्येत, टिकटकया पति क्लिप्स त, रिल्स त वइच्वंगु दु। हजुर। बिस्तारं बिस्तारं चाहिँ जुयाच्वंगु दु, भतिचा टाइम काइतिनि। टाइम काइतिनि। एलालु वया सालु गाचा मैच्यु खँ जुल, मला। आः वय्कःपिन्त नं झीसं यदि छगू झीसं ग्रुपिङ याना, मला, आः झी प्रोफेसनली जक मवंक, झीगु हे छगू नेपाल भाषाया छगू अपलिफ्टमेन्टया लागि याना नं वंसके जुइ। मखु, आः वय्कःपिनि थः हिसाबं ज्या यानाच्वंगु दु, मला। हजुर। दक्वसिया टाइम चाहिँ नि पायेक जुइ मखु, गुम्हेसिया छु टाइम जुइ, गुम्हेसिया जुइ, झी फुल्ली थ्व हे सेक्टरय् चाहिँ नि प्रोफेसनली थ्व हे ज्या यानाः चाहिँ नि छेँ चले याये धइगु पति थाकु पति चिज खः। अले व जूगु कारणं आः झी थें नापनापं लाइबलय् चाहिँ झीसं सजेस्ट यायेगु पति बाहेक चाहिँ मेगु रूपं व चाहिँ थाकुइ पति सजेस्ट यायेगु, आइडियाज त सेयर यायेगु, तर पोजिटिभ रूपं चाहिँ नि दक्वस्यां काल, दक्वस्यां बिल धाःसा चाहिँ थ्व नं सक्सेस जुयावनी। जिं नं उखुन्हु झी न्हू पुस्ता झी मनोज महर्जन, सृष्टि महर्जन, उजंपिं नाप खँ ल्हानाबलय् वय्कःपिनिगु नं एकदम विचार चाहिँ एकदम पोजिटिभ हे दु। हजुर। दाइ ज्यू, आः जिं छु धाइ धाःसा, आः झी रेगुलर डे टु डे लाइफय् एकदम स्ट्रेस दइच्वनी, मला। न्ह्याबलें झी प्रोफेसनली जक वनाः एकदम हेक्टिक जुयाच्वनीबलय् बरु महिनाय् छकः निकःसां अथवा हप्ताय् 1 घण्टासां बरु प्रोफेसनली मखु कि झी नेपाल भाषाया लागि झीसं टाइम बी फइ ला धकाः न्यनाबलय् ज्यू, वय्कःपिं नं एकदम एक्साइटेड हे जुल, मला। सो, वय्कःपिन्त सल्लाह याना। थ्व एकदमै बांलाः आइडिया खः। हजुर। जस्तै, छिगु स्टुडियो स्वयेबलय् त एकदमै खुसी लगे जुल, मला। हजुर। एक ला झीगु फ्यामिली सपोर्ट यानाच्वंगु दइ मखु, फ्यामिली चाहिँ थथे म्वाःमदु ज्या छु यानाच्वनागु थें धाइ मला। क्वथा छकू सितिं छ्वल धाइ, व धाइ, थथे धाइ। तर झीगु फ्यामिली चाहिँ थुलि बांलाक सपोर्ट यानाच्वंगु दु। आः थथे विचारधारा दक्वसिगु मला, जिमित नं, जितः नं यानाच्वंगु दु, सपोर्ट यानाच्वंगु दु। नकतिनि छिं धयादी थें मला उजंपिं जुल, अले सृष्टिपिं जुल, अले मनोजपिं जुल, मला। झीसं छु थथे थन हे चाहिँ नि झीसं सःता मला, का छु याये फु, छु याये फु धइबलय् मला, थ्व 1 इयर भित्र चाहिँ नि छु प्लानिङ दु, छु याःसा जी धइबलय्। व टाइपको डिस्कसन, ग्रुप डिस्कसन याःसा नं मला, व नं एकदम फ्रुटफुल जुइ थें च्वं जितः। सकेसम्म आः जस्तै, झीत वःगुइत म्हस्यू, वःगुइत म्हस्यू, तर ख्वालं जक म्हस्यू, झी उलि खँखिं जुयाच्वनी मखु, पिने खःसा नं हाइ हेलो जक जुयाच्वनी। भचा खुले जुइगु रूपय् इन्भाइरोमेन्ट दुसा चाहिँ नि अवश्य नं फ्रुटफुल जुइ थें जिं खने दु का। उकिया लागि झी पेज 3 अथवा झी दर्शन दाइया सपोर्ट दु नि? जितः एकदमै सपोर्टिभ खः। आः जस्तै, जिं न्हापा, जस्तै पेज 3 पत्रिका पिकाना एकदम फिल्डय् चाहिँ मला दिन रात जुयाच्वनागु खः। तर आः कलाकारपिन्त अथवा चाहिँ न्यू जेनेरेसनयात चाहिँ छगू रिकग्निसन मदुबलय् अले पेज 3 अवार्ड जिं गुलि सुरु याना नि। आः छगू इभेन्टय् जिं घटिना मला 35 निसें 40 जना मनूतय्त चाहिँ सम्मानित यानागु, अवार्ड बियागु दु नि। प्यंगू संस्करण याये धुन। मला एभरेज 4 4 जा 16, 160, मला 150, 160 जनायात चाहिँ नि न्हू पुस्तायात चाहिँ कम से कम अछि मजुइमा छगू, आः क्यासै झीसं बी मफुसा मला छगू अवार्ड चाहिँ इभेन्ट याना बियागु दु, वय्कःपिनिगु लागि अयो मेगा इभेन्ट चाहिँ याना अवार्ड लःल्हाना चाहिँ बियागु दु। उलि झीसं चाहिँ नि वय्कःपिन्त चाहिँ गय् याना हःपाः बी फइ, गय् याना वय्कःपिनिगु स्टारडम क्रिएट याना बी फइ धइगु ल्याखं मला। झीसं चाहिँ उइत संस्थागत यायेगु लागि अवार्ड याना बिया, इन्टरभ्युजत पिकाना बिया, पत्रिका आर्टिकल्सत पिकाना च्वनागु दु। अझ गुलि ला वय्कःपिनिगु गसिपय् ला मखु, तर गसिप वय्क चाहिँ झीसं वय्कःपिनिगु लाइफय् छु जुयाच्वन धयाः एक स्वया छिया आर्टिकल्सत चिचिकु झीसं पिकाना च्वनागु दु। व नं छगू चिज चाहिँ नि गय् याना ज्यू, झी नेवाः न्हू पुस्तायात, नेवाः कलाकारतय्त झीसं मोटिभेट याये, हःपाः बी धकाः यानाच्वनागु चिज खः। अय्‌जूगुलिं जि चाहिँ एनी टाइम रेडी हे दु। ज्यू, अब दाइनं नं जुन न्हाचः थ्व पेज 3 नं निसें इलोहं फुक्कसिगु खँल्हाबल्हा यानाबलय् आः झीत माःगु चाहिँ फुक्कं थन पहिलानिसें दु खनी जु। हजुर। खालि आः झीसं यायेमाःगु हे उइत गय् याना न्ह्यःने यंकेगु। हजुर, अवश्य वय्कः। दु नि छगू झी थ्व नेवाः फिल्डय् जुयाच्वंपिं न्हू पुस्ता जुइमा, पुलांगु पुस्ता जुइमा, छगू चिज ध्यान तयेमाःगु छु धाइबलय् चाहिँ आः थ्व गु थ्व स्थानीय पाठ्यक्रम चाहिँ ब्वंकाच्वंगु दु, मला, मस्तय्त स्कुलय् चाहिँ 1 निसें 8 क्लास तक चाहिँ छगू हिसाबं झीत कम्पलसरी हे खः, कम्पलसरी यानाच्वंगु दु। वय्कःपिन्त अपलिफ्ट जुइकथं मेटेरियल्सत झीसं चाहिँ नि दयेके फत, म्येया माध्यम जुइमा, मुभिजत जुइमा, मला। व जुल धाःसा चाहिँ नि अझ उकी छगू भ्युवरसिप नं बांलाःगु पति वइ। झीसं चाहिँ आः गय् यानाच्वन धाःसा जिके छु दु, व चिज जिं बियाच्वना छु। म्युजिक भिडियो छगू दयेके माःसा जिके छपु थ्व म्ये दु, जिं थ्व म्युजिक भिडियो दयेके धयाः दयेकी, मला। तर व म्ये छित स्वये याइच्वंगु दइ मखु। अले अय्‌जूगुलिं थन कम से कम क्वथाय् झी, मला, सु दु, उइत गय् यः, व चिज क्रिएट जुइमाल छु। थःत वःगु पति, थःत यःगु पति मखु कि, मेपिन्त यःगु पति, मेपिन्त स्वइगु, अडियन्सत माःगु पति वने, अडियन्स ओरिएन्टेड वनेमाल। आः झी एकदम तःधंगु जनशक्ति धइगु पति, मला। थ्व स्कुलय् च्वंपिं मस्त जुयाच्वंगु दु, आःयात चाहिँ। छाय्‌धाःसा नेपाल भाषा नं ब्वंकाच्वंगु दु, मला, झी नेपाल भाय् पति म्ये नं चाहिँ हालेमाल च्वंगु दु, इमिसं हालाच्वंगु दु, इभेन स्कुलय् चाहिँ नि फंक्सन्स जूसा इमिसं व हे म्येत हालेगु खः, व हे म्ये डान्स याइगु खः। अय्‌जूगुलिं झी टार्गेट चाहिँ नि थ्व जेनेरेसनत चाहिँ ध्यानय् तयाः चाहिँ यायेमाल धइगु पति जिगु छगू चाहिँ अपिल दु का। खः दाइ, द नं मेन the सोच वंच्वं थ्व दाइनं धाःथें स्कुलय् वंच्वं न्यू जेनेरेसन खः। छाय्‌धाःसा वय्कःपिनिगु टेक्नोलोजी निसें कयाः एकदम एडभान्स जुइ होला। वय्कःपिन्त झीसं छगू मार्गदर्शन सही दिशा क्यने फत ला होला। नेपालय् पक्कै नै झीगु नेपाल भाषा नं पक्कै थाहां वइ। जिं थ्व खँ ध्यानय् तयाः नकतिनि व अन न्हूदँ 1144 छगू बुक, सर्ट स्टोरी बुक पिकानागु, एआई जेनेरेसन धइगु पति दु नि। जिगु बुक थौं हये मफुत, सरी, उकिया लागि मसा, जिं असिं हे। अले व किताबय् चाहिँ नि, व स्टोरी चाहिँ छु दु धाःसा मला, आः व थौंकन्हय्‌पिं मस्तय्त मोबाइल झीसं पने फइ मखुत का दु नि। व इम्पोसिबल। झीसं मस्तय्त मोबाइल स्वये मते धाल कि व झी मस्त ल्यूने लाइ का। तर इमित चाहिँ नि, आः छगू सही लँपु गय् यानाः क्यनेगु, मला मोबाइल नं स्वयाच्वंगु दु। Plus point. व प्लस, व चिज ध्यानय् तयाः छगू सर्ट स्टोरी च्वयागु दु, एआई जेनेरेसन धकाः चाहिँ। हजुर। सुयां माःसा चाहिँ छकः स्वापू तयादिसँ। किताब पब्लिस जुइगु ला? पब्लिस जुइगु। व चिल्ड्रेन स्टोरी बुक हो। ए, हजुर। एकदम चिधंगु पति, जम्मा। गन गन एभाइलेबल जुइ छकः धाइ? एभाइलेबल चाहिँ व कोपिला किताब पब्लिसर खः मला। जि एज अ राइटर चाहिँ उके च्वयागु पति बाखं जक च्वयागु जुल। हजुर। कोपिला किताब चाहिँ छकः फेसबुकय् सर्च यानादिसँ, उके। धायेबलय् अब एआई धायेबलय् झीगु थ्व न्हू टेक्नोलोजी। न्हू टेक्नोलोजी। मस्तय्त उकित त्वःतकेगु मखु कि, उकित पोजिटिभली गय् यानाः पोजिटिभली गय् यानाः यंके। झीसं चाहिँ नि आः थ्व मस्तय्त मोबाइल स्वये मज्यू धकाः बाखं च्वल ला, मला। उ झी पुलांगु जेनेरेसनय् वनु, झी पुलांगु पुस्ताय् जुल। उ चिजय् चाहिँ गय् यानाः चाहिँ इमित उके पोजिटिभिटी गय् यानाः पिकायेगु, मला। उ चिजय् झी वनेमाले धुंकल। अब झीसं चाहिँ मस्तय्त कडी कडा यानाः मोबाइल बन्द यात धाःसा झी मस्त ल्यूने लाइ। ओभियसली लाइ छु। धायेबलय् थौंया झीगु खँल्हाबल्हाया मेन थ्व झीगु निष्कर्ष धायेबलय् झी आः छु जुयाच्वंगु दु, उइत झीसं ब्यान यायेगु, पर छ्वयेगु मखु कि, मखु। आः उइत पोजिटिभली गय् यानाः पोजिटिभली गय् यानाः अपर्च्युनिटी गय् यानाः क्रिएट यायेगु, मला। हजुर। अन व चिजय् चाहिँ झी वनेमाले धुंकल। ध्यान बीमाल। व जुल चाहिँ झी नेपाल भाषा पक्कै नै पक्कै। झीगु पति चाहिँ नि यागु थ्व सुरु जुल, स्थानीय विषय ब्वंकेगु सुरु जुल नि, मला। र नेक्स्ट 5 इयर्स चाहिँ व पास आउट जुया वंपिं मस्तय् पतिगु आउटपुट थन पिहां वइ नि, हजुर। व खने दइ छु। हजुर। खने दइगु स्टार्ट जुइ का। नेक्स्ट 10 इयर्स भित्र चाहिँ नि सायद काठमाडौँ स्वरूप छुं भतिचा चाहिँ नि मला झीसं सोचे याना चाहिँ नि व लँय् चाहिँ नि वनीगु धइगु चाहिँ विश्वास चाहिँ झीसं याये ज्यू का। खः। झी प्लानिङ हे मयाकं थथे याःसा ज्यू, अथे याःसा ज्यू धकाः चाहिँ नि मला व थथे यात धकाः क्रिटिसाइज याना मजिल नि, हजुर। झीसं छुं याये माल नि। हजुर, हजुर। अले उकिया लागि चाहिँ नि झीसं न्हू पुस्तायात गय् यानाः छु बी फइ, छु याये फइ, गय् यानाः चाहिँ इमित सपोर्ट याये फइ धइगु, व लँय् चाहिँ झी वनेमाः थें च्वं। झीसं छगू लँ दय्‌के बीमाल। लँ दय्‌के बीमाल। झीसं फुज याना बीमाल। ज्यू, ज्यू दाइ। थौं एकदम न्ह्यइपुसे च्वना ला, दाइ नाप खँल्हाबल्हा याना। ज्यू, लास्टय् दाइनं छगू झी भ्युवर्स, लिसनर्सतय्‌त मेसेज बीमाःसा छु बियादी? छगू न्हू म्युजिक भिडियो छगू दय्‌कूगु दु मला। हजुर। थ्व सायद थ्व 1-2 हप्ता पिहां वइ जुइ। थ्व चाहिँ नि जिगु देय् जितः यः धाःगु पति। हजुर। थ्व झी रामकृष्ण दुवाल झी पांगाय् च्वनादी वय्‌कलं चाहिँ नि, वया म्ये न्यनाः जिपिं तःधंगु जुइगु नं खः मला। हजुर, पुलांगु हे म्ये खः। हजुर। न्हापा चाहिँ समूह गायन यानाः चाहिँ झीसं स्वागत म्ये कथं हालिगु पति, अले हजुर। थुसी चाहिँ नि किपूयाम्ह हे सिंगर रानी शोभा महर्जन वय्‌कलं चाहिँ हालिदिउ दु थ्व, हजुर। सिंगल म्ये कथं। अले जिगु म्ये भिजुअलाइज चाहिँ नि थ्व मस्तय्‌त ध्यानय् तयाः, मला मस्तय्‌त इन्स्पायर यायेगु कथं चाहिँ नि जिं दय्‌कूगु दु। थ्व वइ, थ्व भिडियोज झीसं धाये जक अःपु छु, मस्तय्‌गु लागि चाहिँ यायेमाः, थथे यायेमाः, अथे यायेमाः चाहिँ मला, तर याइबलय् चाहिँ नि थाकु, यायेत थाकु, तर जिमिसं चाहिँ नि उखें थुखें गय् यानाः ज्यू बांलाक चाहिँ यायेगु कुतः यानागु दु। गुलि नं आः झीसं थ्व ज्याझी याये, थ्व चाहिँ न्हू जेनेरेसनत फोकस यानाः जक याःसा झीगु पति रिटर्न्सत नं बांलाक वइ थें जितः ताः का। ज्यू, हस् दाइ, थौं दाइनं टाइम बियादिल ला, उकिया लागि चाहिँ दाइ यक्व यक्व सुभाय् दु। हजुर। झी हाकनं हाकनं नापनापं च्वनेगु हे जुइ ला। हजुर। ज्यू, thank you so much. ज्यू, हस्, सुभाय्, thank you.